अस्सलामुअलैकुम मलगुर नंद पाकिस्तान और श्रीलंका T20 वर्ल्ड कप आखिरने मैच होम किए देशी और पाकिस्तान सेमीफाइनल तक होम क्वालिफाई किए देशी पकम सिनारियो बने पाकिस्तान सेमीफाइनल तक क्वालिफाई की पागे होम डिटेल सर खबर को आगे न अलावा द पाकिस्तान और श्रीलंका तरोसा पूरे सुमरा T20 मैच शिवी दी पागे होम खबर को पर T20 वर्ल्ड कप के पाकिस्तान और श्रीलंका सुमरा T20 मैच शिवी पागे होम खबर को डेर अहम अपडेट्स थी और नन मैच पाकिस्तान ता गटल सुमरा जरूरी दी नन बड़ा पाकिस्तान द टीम पता होम लगी कि दी मैच गटलो द पारा दुमरा हाई मार्जिन सरा शिकस्त वरकूल द पारा द पाकिस्तान टीम से इंटेंट शो कई कना सखपल एफर्ट शो कई कना नन बदा हर खिलाड़ी पता लगी चे हर खिलाड़ी सुमरा उबो के दे द पाकिस्तान टीम खिलाड़ियान ममदा दुआ कई चे काश बेगा न्यूजीलैंड दगा मैच गटले वे चे बेखी काते खत्म हुआ जगह कचरी नन पाकिस्तान टीम से इंटेंट शो नुको और द मैच श्रीलंका गटलो या पाकिस्तान पर कम मार्जिन बांधे गटलो और पाकिस्तान खपल जान सेमीफाइनल तक क्वालिफाई नुको नो अवामो पतनकित के बा डेर ज्यादा राजी द पाकिस्तान टीम खिलाड़ियान नो पाकिस्तान टीम खिलाड़ियान बखपल हम यो जहनी दबाव की भी खो खैर दगा दबाव द पाकिस्तान टीम ला पखपल परफॉर्मेंस बांधे वेखकल पकार दी सिनारियो सर डुम्बे पागे खबर को आगे न पस ब्या T20 रिकॉर्ड बाने खबर को ओवरऑल रिकॉर्ड बाने खबर को चे सी साहब किताब दे पागे ब्या फिगर्स चिकम दी पागे एंड के खबर को खुटू न पहले सिनारियो बाने खबर को पाकिस्तान बा श्रीलंका ला कम अज कम 65 रन बांधे शिकस्त वर्के कचरी द पाकिस्तान मने बैटिंग राहो कल पाकिस्तान मने बैटिंग राहो पाकिस्तान वाला का मिसाल खबर पाकिस्तान चे 200 रन की द श्रीलंका टीम बा 135 रन बांधे उड़कई नो अलावा पाकिस्तान सेमीफाइनल तक क्वालिफाई कीगी दा कचरता पाकिस्तान टासो गटलो और डुम्बाने बैटिंग कई नो अला कचरी द पाकिस्तान डुम्बाने बालिंग रागो टास श्रीलंका गटलो और गई बैटिंग वागस्तो नो बिया बरा पाकिस्तान कारा खबर द डुम्बाने बालिंग वी बिया श्रीलंका सुमरा स्कोर को नो पाकिस्तान पत्या 13 ओवरों के यानी 42 ओवरों के चेस कई नो अला बरा पाकिस्तान टीम सेमीफाइनल तक क्वालिफाई कीगी कदे न अलावा कम ओवरों को ज्यादा ओवरों के चेस कल नो बियारा पाकिस्तान टीम सेमीफाइनल तक न क्वालिफाई कीगी नो जका में द वीडियो पर स्टार्ट की हुई जनन बरा पाकिस्तान द टीम द खिलाड़ियां नो पता लगी नन बरा पाकिस्तान टीम पता लगी चे कम खिलाड़ी मैच गटलो द पारा सुमरा एफर्ट कई कम इंटेंट शो कई पता बे नन लगी जी नो यो हाई मार्जिन बांधे गटी जरूरत थे पाकिस्तान टीम ला 65 रन बांधी या 13 ओवरों के टारगेट पूरा कोलो लकदा मुकम्मल सिनारियो दा दिन अलावा बल सिनारियो अगर मगर पके निश्ता बस दा फाइनल सिनारियो दा कचरे पाकिस्तान दा मैचो गटलो नो खबर दा और कचरे बयलो नो ब्या लाहौर एयरपोर्ट तराजी इंशाल्लाह खैर उस को पजोर रिकॉर्ड बांधे खबर T20 हेड टू हेड रिकॉर्ड बांधे टोटल 29 मैचों ने शिवी दी पाकिस्तान वर्सेस श्रीलंका 29 के पाकिस्तान 17 मैचेस गटली दी और श्रीलंका पके 12 मैचेस गटली दी ड्रा पके यो मैच में निश्ता और द वीडियो स्टार्ट के तासु लमोविच सिनारियो का मदागा पर हाई स्कोरिंग मांदरा पाकिस्तान बा हाई स्कोर कई कचर तड़ू मने बैटिंग कराओ नो दरुसा पोरे द पाकिस्तान हाई स्कोर द श्रीलंका खिलाफ 189 दे लका 200 रन जुना पाकिस्तान द श्रीलंका खिलाफ ला तरुसा पूरी न दिकड़ी 200 रन पाकिस्तान द श्रीलंका खिलाफ न दिकड़ी 189 रन पाकिस्तान हाईएस्ट स्कोर दे श्रीलंका खिलाफ और श्रीलंका हाईएस्ट स्कोर द पाकिस्तान खिलाफ 211 दे लका श्रीलंका ते ज्यादा स्कोर करे द पाकिस्तान खिलाफ देने अलावा पर T20 वर्ल्ड कप के पाकिस्तान और श्रीलंका यो बलता मखामखशी दी सलूर जला नो 2000 द पाकिस्तान टीम मैच गटले दे और 2000 द श्रीलंका टीम मैच गटले दे यानी वर्ल्ड कप के द द्वाड़ो चिकम रिकॉर्ड दे आगा बराबर दे जी नो नन चिकम अहम मैच थे पाकिस्तान ता गटल डेर ज्यादा जरूरी दी दिन अलावा चिकम मैच बांधे दा पकम ग्राउंड बांधे दा मैच थे पालिकेले इंटरनेशनल ग्राउंड दे द पालिकेले पिच रिपोर्ट द लाहोम रोबा समा चे पालिकेले पिच रिपोर्ट सिंग दे रुमने बैटिंग पे खदे या पे बॉलिंग खदे या टास रिपोर्ट सिंग दे मतलब टास चे सोको गटी पहला बैटिंग पे खदे सेकंड बैटिंग पे खदे स्कोर पे सुम रखीगी द बैटिंग पिच ते कना नो पागे बाने होम पर दी वीडियो की डिटेल सर खबरों को जका नन मैच इंपॉर्टेंट दे द पाकिस्तान सेमीफाइनल तरह क्वालिफिकेशन द पारा नो पालिकेले जे कम ग्राउंड दे दा यो बैलेंस सरफेस ते मतलब दारा बाजारानो द पारा और द बैट्समैनानो द्वारो द पारा खपिच ते बैटिंग और बॉलरानो द पारा द्वारो द पारा खपिच ते दिन अलावा पा इनिंग्स के अर्ली के लका स्टार्ट के बाल चे कम डेर नाइसली पर बैट बांधे राजी
ډیر نایسلی مطلب بیټینګ پچ دی ښکاره خبره ده چې بیټینګ پچ دی دې نه علاوه سپینرانو دپاره پکې هم لږ ډېر هیلپ شته دی او ویریشن والا بالر دپاره پکې هیلپ شته دی لکه کم بالر سلو ون بالینګ کوي فاست بالر چې وي او ویریشن ورسره وي کټر کوي ان سوینګ کوي آوټ سوینګ کوي سلو ون بال کوي چینج اف پیس چې ورله ویلی کېږي دې نه علاوه سپینرانو دپاره پکې هم لږ ډېر شته دی ښه وټ هیلپ باولرز نو نیو بالز ان ارلی اورز نیو بال او نوې بال او ډومبني اورونه دا لږ سخت وي په دې وکټ باندې په بال هم په بیټ باندې ښه راځي خو لږ سخت وي بال چې کله زوړ شي او پیچ هم زوړ شي نو بیا مطلب پیچ ټوټلی د بیټینګ دپاره جوړ شي ښه لکه سیکنډ بیټینګ به پې ښه وي سیکنډ بیټینګ به پې ښه وي خو د ما خیال باندې پاکستان له پکار دی چې ډومبنی بیټینګ وکړي او زیات سکور په بورډ باندې ولګوي نو زیات سکور چې کله په بورډ ولګي نو دا په بیټسمینانو باندې یو پریشر اوردی ښه ټیپیکل T20 سکورینګ کنډیشن چې کوم دی په دې باندې په فرست اننګز کې په دې باندې سکور 165 نه 172 پورې کېږي ښه په اسانه پورې ایوریج سکور او های سکورینګ پوټنشل چې کوم دی اسټرالیا په دې پیچ باندې 263 رنزونه هم جوړ کړي دي په T20 فارمیټ کې او د سریلانکا خلاف دغه 263 رنزونه جوړ کړي چې میکسویل پکې ځان 155 رنزونه کړي وو نو پیچ چې کوم دی های سکورینګ پیچ هم دی اور ایوریج سکور په دې باندې 165 نه 170 پورې 180 پورې په دې باندې ایوریج سکور کېږي نو لکه ټوټلی د بیټینګ پیچ دی او که چېرې موسم چې کوم دی دغه وي ډیو فیکټر وي یا وریز وي نو بیا هغه ټایم چې کوم دی سوینګ ارلی ملاویږي خو بیا لیټر یې سوینګ هم نه ملاویږي بالر لا یعنی بیا پیس بالر چې کوم دی هغه پې ټوټلی ناکامه شي او سپین بالر پې هم ناکامه شي پیس بالر په بیا هم لږ ډېر وچلي په ویریشن باندې خو چې کله سوینګ په یو پیچ کې نه وي په هغې باندې سپینر ټوټلی ناکامه وي ارلی اورز چې کوم دی په دې کې بیټسمین دپاره دومره زیات ایډوانټیج مطلب شته دی خو دومره زیات نشته دی په ډومبنو اورونو کې میډل اور کې چې کوم دی پیچ سلو شي نو بیا د سپینرانو دپاره او د بالران چې کوم سپین بالر وي د هغوی دپاره پکې لږ ویریشن ښکاره شي خو د بیټینګ پیچ دی ټوټلی نو پاکستان ته پکار دی چې ډومبنی بیټینګ وکړي په دې وکټ باندې ځکه میچ چې کوم دی ماښام دی که غرمه وي بیا پیله بیټینګ نو پکار بیا پیله بالینګ پکار ځکه کله په پیچ باندې نور لګي نو بیا په هغې کې لږ د بالرانو دپاره جان وي نو اصل کې ډومبنی بیټینګ پاکستان له پکار دی اور کم از کم 210-220 سکور پکار دی 210-220 سکور وکړي نو بیا 150 پورې د سریلانکا ټیم چې راټول کړي نو پاکستان ایزیلی سیمی فاینل تک کوالیفای کېدی شي او دا د پاکستان فاینل چانس دی که چېرې دې کې پاکستان سیمی فاینل ته ځان کوالیفای نه کړو نو د عوامو له تنقید ښکار به جوړېږي او بیا په ټیم کې ډېرې غټې تبدیلیانې هم کېږي ډېر غټ سرجریز به هم کېږي خو له بده مرغه زموږ د ټیم کلاډیان چې کوم دي دا د یو بلخپې هم وخي که چېرې اوس کلاډیانو له پته لګېدلي که نن مو میچ بایلو له سریلانکا نه نو سلمان علیا کپتانی تلو والا ده نو سلمان علیا هغه چې کوم دشمن کلاډیان په دې پلینګ 11 کې نو به په کوشش کوي چې دا میچ بایلي په کس باندې خو نن میچ اټلیست نه دی بایلل په کار سیمی فاینل دی بیا بایلي انډیا په دې زور کې چې پاکستان سیمی فاینل ته کوالیفای نشي او دا سیمی فاینل دواړه په انډیا کې وشي او فاینل هم په انډیا کې وشي نو پاکستان د کم از کم سیمی فاینل ته کوالیفای شي چې د یو سیمی فاینل خو په سریلانکا کې وشي کنه د انډیا دغه چال چې کوم دی چې دا خو ناکام شي کنه خو خیر دا اپډیټ شو د پیچ او د میچ حوالې سره پاکستان ته یو غټ سیناریو سره میچ ګټل پکار دی د دې حوالې سره د ستاسو سره د خپل قیمتي رای موږ سره په کمنټ کې ضرور شریکه کړئ